जय जोहार, मैं भकानंद। बोल टनाटन में आप मन के स्वागत हे। सीधा चलथन खबर डहार। काली छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म स्कूटी वाले ह सिटी बस ल ठोक दिस, जेमा सिटी बस चालक के मौत हो गे। ज्यादा जानकारी बर चलथन सीधा करिया कुकुर तीर। करिया कुकुर, छू। हाँ भकानंद, काली रायपुर के घड़ी चौक म एक बिन आँखी कान के स्कूटी वाले ह सिटी बस ल ठोक दिस, जेमा बिना हेलमेट ड्राइविंग करत सिटी बस के ड्राइवर के मौत हो गे। ए घटना के बाद से पूरा सिटी बस के चालक मन ह हड़ताल कर दे अउ सरकार से बुलेट प्रूफ हेलमेट के मांग करत हे, ताकि अइसन सब घटना से अपन जान के रक्षा कर सके। अउ ओकर मांग ह जायज भी हे। सिटी बस चालक मन ला सरकार ला हेलमेट देना चाहिए। सीएम आवास के कुकुर के हार्ट अटैक ले मौत हो गे हे, जेमा प्रदेश के सब्बो कुकुर मन शोक में हे तथा अनुकंपा नियुक्ति के भी मांग करे हे। ज्यादा जानकारी बर चलथन प्लेन के पौवा करा। हाँ, प्लेन के पौवा। हाँ, हाँ, भकानंद, ये दे अभी भट्टी ले पौवा ल धर के निकले हंव। भकानंद, मैं आप ला बताना चाहत हूँ कि कल रात को मैं अब्बड़ पी डले रहे हूँ, तो अतके बेर खबर आइस मोला कि सीएम आवास के कुकुर ह मर गे, तब ले मैं बहुत टेंशन में हूँ। काबर कि कभी-कभी महूँ ओकर प्लेट के रोटी ला चखना बर चोराओं। अब समझ नहीं आथे मैं कहाँ ले जुगाड़ों चखना। अउ हाँ, हाँ, सबसे जरूरी बात तो ये हे, तुमन मोर पेमेंट ला कब करहू यार? प्लेन के पौवा, आपकी आवाज नहीं आ रही है। प्लेन के पौवा? जब भी पेमेंट के बात आथे, तुम्हर कैमरा अउ माइक ह बंद हो जाथे। अभी अभी विधानसभा ले एक बहुत बड़े खबर आत हे। हमन चलथन सीधा मयारू करा। हाँ मयारू। हाँ भकानंद। हाँ। फोकट पार्टी के लपरहा नेता सुकालू ला परन दिन रात फोकट सब आदमी के फोन आए ले प्रदेश के सियासत ह गरमा गे हे। नेता के कहना हे कि हमन नेता हरन, कोई भी अल्लू खल्लू हमन ला फोन कर दिही त हमर का इज्जत रह जही। नेता ह ये मुद्दा ला विधानसभा में उठाए के बात करे हे। हमन खड़े हन विधानसभा के ठीक सामने, नेता मन के आवागमन शुरू हो गे हे। अभी अभी राजधानी रायपुर के तेलीबांधा तरिया से खबर आत हे कि चार ठक मछली मन आधा लीटर पानी पी के फरार हो गे। ज्यादा जानकारी बर चलथन सीधा चिंगरी करा। हाँ चिंगरी। नमस्कार, मैं आज राजधानी रायपुर के तेलीबांधा तरिया, जेला आजकल के चुम्मा चाटी करे टूरी टूरा मन मरीन ड्राइव घलो कहिथे, तिहाँ ले चार ठिन खोरवी मछली हर आधा लीटर पानी पी के फरार हो गे हे। मामला ला लेके नगर निगम के महापौर कचरा राम हर थाना में रिपोर्ट लिखा हे अउ एखर बर कार्रवाई करे के मांग करे हे। लेकिन सोचन वाले बात ये हे कि आधा लीटर पानी ह वापिस आ पाही या नहीं आ पाही। माँ कसम, गऊ पानी खतम हो गया आधा लीटर। पुलिस ला एखर ऊपर कार्यवाही करना चाहिए। अभी बर अतके, बाद में फिर हाजिर होबो बोल टनाटन के साथ। जय जोहार। अभी अभी राजधानी रायपुर के तेलीबांधा तरिया से खबर आथे कि चार ठक मछली मन आधा लीटर पानी पी के फरार हो गे। ज्यादा जानकारी बर चलथन सीधा चिंगरी करा। हाँ चिंगरी। हाँ भकानंद, बोलो का? नमस्कार, मैं खड़े हूँ आज। नमस्कार, मैं आज राजदा राजदा, आजदा। अबे आराम से बोलना। टारगेट का भकानंद हे कि भकानंद बोलो भल्ला सही करत हे। बोलो। हम लोग मुंह बांध के बाहर आए। आज फोकट छाप आदमी के फोन आए ले प्रदेश के सियासत ह गरमा गे। ये घट